हेलो। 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 हाँ। अरे, ये चाचा कह रहे हैं कि 4.5 लाख रुपए आप मुझे दे दो, तुम्हारा मकान बन के तैयार हो जाएगा। क्या? हाँ। तो क्या करूं? कहाँ चाचा? ये रहे, बात करो। हेलो। हाँ, कौन? हाँ, मैं बोल रहा हूँ चाचा। चाचा कौन सा? नजीर चाचा, और कौन सा, निम्बाड़े वाला? फकीर चाचा? वो तो जानता तो है ही नहीं यार मैं। हाँ? अरे मैं मिस्त्री हूँ, मिस्त्री। मिश्री? मिश्री नहीं, मिस्त्री। ये मिश्री को क्या करूँ मैं? तेरी यार, तू भी, मैं कह रहा हूँ मजाक, तू लंड मजाक करवा रहा। अरे मैं कह रहा हूँ मैं मिस्त्री हूँ, मिस्त्री। अरे रुक। मिश्री? अरे नजीर मिस्त्री, नजीर कारीगर। अच्छा, हाँ? कारीगर, कारीगर। अच्छा, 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 अच्छा। कारीगर? हाँ, कारीगर। हाँ। घर बनाने वाला कारीगर। हाँ, अरे, मैं इनको, ये कह रहे हैं कि मुझे 4.5 लाख रुपए दे दो, तुम्हारा मकान कंप्लीट मैं बना के तैयार कर दूंगा, आप बेफिक्र रहो। क्या सारा काम हो जाएगा? आप मतलब क्या करूं, दे दूं इनको, क्या करूं यूं? बात कराओ, मैं बताऊँ 4.5 लाख के तो। मुझे बताया, हाँ बोल, क्या करा? 4.5 लाख रुपए? हाँ। तेरे बाप ने भी देखे कभी इकट्ठे? तेरी भाई के भोसे में लंड दूं, मेरी खोपड़ी में बाल नहीं ना, इतने पैसे तो मैंने जुआ सट्टे में खो दिए। तेरी भाई के भोसे में लंड दूं, तेरे देना हो तो दे, नहीं तो नट। हैं? अरे तेरे काम कराना कि नहीं कराना? तो गाली क्यों बक रहा? तो फिर जब तू बातें ऐसी कर रहा, बोल के तेरे बाप ने देखे, फलाने ने देखे। तेरी भाई का भोसा, जो तेरे घर में माँ बहन नहीं है रे? तेरी माँ का डेढ़, तेरी काम देना कि नहीं देना? अरे काम तो, काम करवाना पड़ेगा फिर। काम कराना है? हाँ? काम कराना है कि नहीं कराना है? हाँ। हाँ, तो वो 4.5 लाख रुपए लगेंगे। 4.5 लाख? हाँ। कितने होते हैं, कभी देखे जिंदगी में? फिर वही बात है, तुझे काम कराना कि नहीं कराना यार? अरे तेरे बाप ने भी देखे कभी 4.5 लाख रुपए इकट्ठे? मैंने देखे या नहीं देखे, तुझे काम कराना कि नहीं कराना? हाँ या ना का जवाब दे। तेरी माँ 2,20,000 रुपया का मेन चोर। 20,000 में तेरा बाप भी नहीं बना, भेंड के लंड, 20,000 में तो है ना, कुत्ते का लंड नहीं मिले तेरे को। हाँ? अरे 20,000 में तुझे कुत्ते का लंड नहीं मिले, गंडमरे। तो काय में चारा चरेगा तू, क्या खत्म हो गया क्या? कुत्ते का चारा तो नहीं करवाया यार, ये तो काम नहीं करवाएगा ये। हैं? अरे तो अब वो बात ही नहीं करेगा तो यार। नहीं, नहीं, इससे कम पैसे नहीं लगेंगे। हैं? इससे पैसे कम नहीं लगेंगे, बल्कि 4.5 से ऊपर ही लगेंगे, इंशाल्लाह तुम कराओगे तो। हैं? अरे हे हे मत कर रे, 4.5 लाख रुपए लगेंगे, कम नहीं होंगे इससे। कहने मारा, किससे बात कर रहा है तू, मालूम है कि नहीं? बात कर रहा है, बात करने के ढंग है कि नहीं तेरे? अच्छा, मुझे तो ढंग नहीं है, तुझे ढंग है, तू मुझे गंडमरा कह रहा है। तेरे कहने मारे? हाँ। बात करने के ढंग है कि नहीं है? अरे तो तू गाली तू दे रहा कि मैं दे रहा हूँ? तेरी मैया की चूत में लंड दूं तेरी। ये क्या कर रहा तू? गाली के कौन दे रहा? मैंने गाली थोड़ी दी क्या? फिर क्या तेरा बाप का कलमा पढ़ा क्या? मैंने तो तुझे एक बात समझा रहा हूँ मैं। तू ये समझा रहा है? हाँ। मेरा समझाने का तरीका अलग है। तेरी माँ का हराम की औलाद चोदू तेरी। भोसड़ी के, तेरे काम कराना कि नहीं कराना यार, ये बात बता तू तो अब। अरे तू तेरे बाप की औलाद है क्या? नहीं, मेरी माँ का हूँ मैं तो, मेरे बाप की तो मुझे ही मालूम नहीं कौन था। तेरी माँ के आंवे के पेड़ में से निकाल के लाई? मुझे मालूम नहीं, अब मेरी माँ ही जाने यार, अब वो किसके पास गई थी। तो तू पूछे ना। कब्रिस्तान जाऊँ क्या मैं भी मर के? तो चले जाना। तेरी बात, तेरी। वैसे दुनिया में कौन सा तेरे ये जरूरत है? अरे, छूटने दे यार, पैसे लग रहे हैं, माँ चुदान दे, ये तो नहीं करवाएगा। हैं? अरे क्या है? दुनिया में तेरी जरूरत कहाँ है? मेरी जरूरत नहीं, तेरे, मेरे को तो जरूरत है। हाँ? हाँ। दुनिया में तेरी कोई जरूरत नहीं है, कूलर चालू है। वाह, ठीक। हाँ? वाह, नहीं है तो तुम्हारी माँ चुदाओ। हाँ? अरे हाँ, वाह, नहीं है तो मत करा, तेरी मर्जी हो जिससे कराना। नहीं, कहना क्या चाह रहा तू? कहना क्या चाह रहा? 4.5 लाख में तेरे बनाना हो तो इन्हें जवाब दे दे जी, ये कह दे नहीं बनाना तो कोई बात नहीं, और इससे एक पैसा कम नहीं लगेगा। ये सीधी नहीं, मेरी बात सुन ले, आखिरी बात बता रहा हूँ। हाँ। आखिरी बात बता दूँ। हैं? हाँ, बता। आखिरी बात बता दूं? अरे बता ना। अरे मतलब तेरे जमे कि नहीं जमे, यूं कह रहा हूँ। मैं तो, तूने कहा तो कुछ है ही नहीं, क्या जमे? अरे तेरे जमे कि नहीं जमे, ये बता। अरे तो काम करने का मैं तो कर दूंगा। तेरे जमे कि नहीं जमे, यूं बता। अरे हाँ, जम गई मेरे। और कौन है? अभी तो तेरी शक्ल देखूंगा तो तेरे दो थप्पड़े और मारूंगा। मेरे थप्पड़े मारेगा तू? हाँ। अच्छा, तो तेरे बाप का मूत हो ना तो मेरे सामने आ जा यहाँ चक्की पे। कौन सी चक्की? शहीद की चक्की पे। कहाँ पे? शहीद की चक्की पे। चक्की पे क्या भीख मांग रहा है क्या? भीख मांगने का तो काम है हमारा। हैं? भीख मांगने का काम है। तो वहाँ के चक्की पे तेरे बाप को रो रहा है क्या, मरे हुए को? मैं तो बाप को नहीं रो रहा हूँ, तेरे को रो रहा हूँ। हैं? अरे। नहीं, रहने दे यार। क्या है रे? अरे क्या है, बात करने का ढंग है कि नहीं? तेरे माँ बाप ने ढंग देख नहीं दिए, पलीत के मूत। मुझे तो कम ढंग की बात करना आती नहीं आती, लेकिन तेरी अम्मा की चूत में लंड दूं, तुझे अच्छी आती, मुझे तो ये अंदाज लगा मैंने। नहीं तो तू क्या हराम की औलाद है क्या? ये तो मेरी माँ से पूछूंगा मैं जाके। पूछ के आना फिर। हाँ। पूछ क्या? पूछ के नहीं, मैं तो नहा धो के निकला हूँ, तेरी अम्मा की चूत मारूं तेरी। हैं? अरे नहा धो के आया हूँ, तेरी अम्मा की चूत में लंड दूं तेरी। क्या? मेरा लंड है। हैं? तेरे मुंह में मेरा लंड फंस गया ना क्या, जो हैं, हैं, हैं कर रहा है? क्या?